मोला थोड़ा से आई फ्लू के लक्षण टाइप। है ना? भाई मन में राखी बांधे जाही। और शिवा है। शिवा? तो बने रहा संगवारी ब्लॉग। राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यं, हिमेंद्र वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। त प्रतिमा हा तैयारी करत हे यार, माटी भोजली के तैयारी चलत हे, भोजली आने वाले हे संगवारी हो। तो रक्षाबंधन भोजली, भोजली देखन। यही दोना में मट्टी में डालही ना जी। हाँ। गेहूँ कहाँ है? गेहूँ में भिंगो है। चलिए, मिट्टी में ना डाल। ओकर बाद में गेहूँ डाल। और थोड़ी किसका मिट्टी में, बुकनी में डाल। थोड़ा कच्चा कच्चा ला है, इसको माँ खेत में। बहुत सामने तोड़े हूँ। देखो संगवारी, काला मिट्टी है। अब इसमें हमन ना तरिया पार ले लान जी, बाल धोए बर एकदम मस्त, एकदम मुलायम बने बाल है ना, बाल धोए के काला मिट्टी से। अब नहीं धोए ना कोई ज्यादा, लेकिन अब सब शैम्पू से, शैम्पू से। शैम्पू आगे, शैम्पू। भोजली बोवत हे संगवारी हो, भोजली आने वाला है तो आज नौ दिन बचे। भोजली बोवत हे? भोजली बोवत हे। आई, हम तो नहीं बोलते आज, है ना? तो नौ दिन होही ना, गुरुवार के हरे ता, आज बुधवार है ता। बुधवार, बुधवार आठ दिन। गुरुवार के ठंडा होही तो? वो दिन भोजली हरे नहीं हो? राखी। आई, अउ कहाँ तो दोना नहीं नानते गई है? माँ ना है। ठीक है, वो भी ठीक है, माँ, माटी ले आई, हम तो भुला गए बच्चा के, हम जानबे नहीं कर, हम सुनता तभी भी भोग रख दे, रात कन कर दे। तो आठ का थोड़ी गुरुवार के बहुत आ। हाँ, तो नौ दिन होही ना, काली बोले ना। 4 बजे मोला मत। ओ का ना, नौ दिन होही कि माँ मोला नौ दिन। प्रतिमा के बोला दादा, मैं भोजली बोवत हो, मोर परंपरा है, गाय भोजली पीने का। छत्तीसगढ़ी परंपरा। छत्तीसगढ़ है, सही छत्तीसगढ़िया। भोजली बोवत हे, परंपरा है का। तैयारी चलत हे। चल, सही तो बना था, सही ना। हाँ। ए शिवा, तो बेटवा मन कहाँ है? हाँ, देख, देख, बेटवा। ए शिवा, देख कैसे कूदत। चल, ए शिवा। वो नवीन मन कहाँ है तो? शिवा। आजा बेटा, आजा। बूम, देख, देख। चल, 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 शिवा। बेटवा, डुंगरी। अरे, अरे। ए शिवा, देख बे, पीछू डहर चलाथे। आगू चला नहीं है। ए शिवा, ले तो, ले तो। पापा, पापा। ठीक है, यहाँ तो जैसे कि आगू। ना जैसे। ना तक। ओ, इहे करत हे, इही वाला गाड़ी का? नो है। वो दूसरा गाड़ी। ये देखने चलाथे। हाँ, सही है, कल उल्टा कौन है ये? पीछे, पीछे कुछ आगे। अब आगू डाली क्या? वो देखो, मेरे घुचत घुचत आ गया। मच्छी, मच्छी रे, मच्छी खा। तू नहीं से ना, ना, ना। आ, यहाँ माटी में, यहाँ माटी नहीं डालते, बंद हो, कुआं ना। ए रे, धान, थोड़े धावो, हंसी अब कच्चा था, पानी डाल। थोड़ी सी। हाँ, पानी डालबो तो भींगी। पानी। अब गहूं फिलो हते सबेरे। फिलो हते, माँ भिंगोरी। सबेरे के? हाँ। ये भिंगो के रखे, देखो, गेहूं। ए संगवारी हो, गेहूं हरे या। अबे डालबो। ज्यादा तोपना नहीं है ना, चाची, ऊपर से? ऊपर से। वो मैं वो माटी डाल दे। कम, हाँ, कम, कम डालो। डाल देन बहुत अकन ते है ना। से घूम घूम ले जाऊंगी। ज्यादा घना में तो नहीं जाती अच्छा से। हाँ। जल्दी आए कैसे। जाथो दे, महू वो सुरता से नहीं हूँ। तब अच्छी तरह ले जाते। हाँ? को जानता है, बोल ले तो बता दे। मोर नौ ठन बस तो बोला ही। ओते कोते मत। नौ ठन? के ठन रखे का? सात ठो भी रखे का? सात ठन बोले, पाँच ठन। देवता बताए। हूँ, देवे देवता बस। देवता मड़ाबे। नसीबा? उसने बनाथे हमर छत्तीसगढ़ के परंपरा भोजली तिहार ए। है ना? भाई मन में राखी बांधे जाही। और शिवा, हाँ। शिवा के हम बांधी ना, शिवा, ऐसा? राखी बांधाबे ना शिवा? शिवा के हम कैसे बांधी राखी? वो बांधो, शिवा के राखी, वो बांधो। वो बांधो। बाबू। राखी बांधे बर, बंधवाए बर आही, तुम बांधे बर आही। बांधे बर आही दई, वो का बहिनी मन बांधे, गुनगुन, ओनू, बांधे। माधवी, देख कैसे हला। अउ फोटो वाले अच्छा। हाँ, फोन ना पर भुरकुट कर ना त जाए। कोई नहीं, हमें अंदर। कुचरे लगे कुचन में। बने सही माटी लाए रहिसे। माँ लाए कोरा वाला। अच्छा माटी। कोरा में अच्छा बनथे त कोरा निकले नहीं अभी कोरा। अभी पेरावट उरावट में घलो करथे। कोरा उरा नहीं, मैं शुद्ध माटी बनी। नहीं, कोरा म, पहिली कोरा म डाले। कोरा के कोरा के। भलभली दिखथे। एकदम। माटी खो जाथे। लेकिन करिया माटी में ज्यादा जागथे, अच्छा है नहीं का? सब में जागथे। अउ नवीन मन कहाँ हे? बेचारा लेके ना छोड़ दे। आगू डहन चला नहीं सके, देखना। हाँ, बैठे हो, पाछू डहन घुसत नहीं बनत हे। घुसत नहीं। जान बेटा, कैमरा में रो दे, जय करके आ। चल तो। जय करके आ। चल लेगा तल पिला। जय करके आ। चलो, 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 चलो। चलो बेटा, चलो। ये, ये, ये। देख, कति मुड़ाथे। आती आई अपन मम्मी डहन, ना का? नहीं, वो जेती जाथे, तेती चला देथे। देख, कहाँ जाथे। हो गए? अब कति जाबे अब? अब कति जाबे? कति जाऊँ का? आ, आ तो देख। ऐसी वाले नहीं वाला मत थी। चलिए, चल, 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 आओ, चल, चल, तो चल, आगे, आगे रेंगा, ठीक, चल, तो। देखबे कैसे है। आ, आ शिवा। बरसा पाना नहीं ना खा। मैं सुरता नहीं तो जावत है ये हम लोग। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। 8 दिन हो गए ना। हाँ। तो संगवारी हो ऊपर से पानी डालत हे। भोजली बोर रो, अब दे जागी तब देखाहूँ संगवारी मन ला कतना पान जमे तेला। अउ पहले ले हैप्पी भोजली, भोजली तिहार के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। बने से डालना था। जम्मो संगवारी मन ला रक्षाबंधन के भी शुभकामनाएं सबसे पहली मोर तरफ से। 8 दिन, 9 दिन पहली ना जी। पूरा तैयारी पहले चलथे ना। दोना में डाले जी, परसा वाले दोना में पहले। अहूँ जाके देख, एकदम अच्छा से जाके। नहीं, जाम ही, जाम ही। अभी तोप के रखना है, तोप के रखना। अभी थोड़ा थोड़ा डाला था पानी ला, बाद में डाल दूँगा। गीला रहिस। हाँ, पिहरी भी ला दीजिए एक ठो। ओ, भाई, हम रही सब मेड़ में। एक ठो। चल, ले हूँ अभी ना। काय बेटा? ये दे दे, मैं, मैं, माँ। दरवाजा खोलना चाहिए यार। दरवाजा लगे संगवारी हो। सिटकिनी। चलो, सिटकिनी किथे गा? लाइट चालू कर दो। किचन में रख दे, हाव। आ बेटा, चला। चल जाबो अब हमन, जाबो बेटा। छुआए, ए शिवाय, श्री शिवाय, श्री शिवाय, श्री शिवाय, जय। तो बने रहो संगवारी ब्लॉग में। मैं हूँ अभी छत में, तो छत में भी टहले ला हूँ संगवारी हो। अउ का हे, अब चश्मा लगे हे तो समझ गे हू तुमन ह, अउ नहीं समझे हू तो बता देत हूँ। मोला थोड़ा से आई फ्लू के लक्षण टाइप लगत रहिस हे कल वाले जो वीडियो डाले हूँ मैं, लेकिन वो पूरा से आज मतलब पूरा लाल हो गए संगवारी। ये वाले जो आँख रहिस संगवारी हो, वो कल हल्का हल्का लगत रहिस, बहुत हल्का, लेकिन रात भर में ये से यहाँ तक आ गए, ये वाले भी आँख में दोनों पार आ गए संगवारी हो। एकदम अजीब से लगत रहिस, एकदम जलन टाइप के, अउ खुजली भी होथे संगवारी हो हल्का फुल्का। तो चश्मा ल दिन भर लगाहूँ संगवारी हो, ड्रॉप भी लाने हूँ, ओला डाले हूँ तो थोड़ा से आराम हे, बाकी देखात हूँ, देखाहूँ तो नहीं दिखे। ये वाले ज़्यादा दर्द दे संगवारी हो, ए पास ह। थोड़ा से ऐसे आँखी ल बंद चालू जब करबे ना, तो थोड़ा से कुछ कुछ, कुछ कुछ टाइप के थोड़ा से अजीब से लगथे संगवारी हो। अउ ऐसे में दिखत हे, थोड़ा आराम आ गया। सुबह बहुत ज़्यादा लगत रहिस हवे, तो चश्मा ला दिन भर लगाहूँ संगवारी हो मैं ह। अउ देखे बर अच्छा दिखथों हीरो टाइप के, मजबूरी में लगाए ल पड़त हे, काहे सुशांत हे, लइका मन हवे सब गुनगुन मोनाली, तो लगाए लगथे, काहे संगवारी हो, एहा आँख से आँख फैलथे। अउ मैं कल बाहर रहे हूँ, तो हो सकथे वहाँ से वो ज़्यादा बढ़ गए। अउ चश्मा लेके गे रहूँ संगवारी हो, लेकिन लगाए नहीं हूँ ज़्यादा, काहे उतना पता नहीं लगत रहिस कल। तो वह रात भर में बहुत ज़्यादा बढ़ गए अउ दोनों आँख में हो गए। तो ड्रॉप लाने रहूँ संगवारी हो, तो ओला डाले हूँ तो कंट्रोल हो गए हे। अब देखो, रात में डालहूँ तो कल तक साफ होना चाहिए। कोई बड़े ही नहीं, लेकिन फैले वाले टाइप के संगवारी हो, एहा फैल जाथे तुरंत। आँख से आँख जैसे मिला के बात करत हे या फिर आमने सामने हे तो ये कोरोना टाइप के संगवारी हो। पहली मास्क लगान, अब एक आँख में लगात हन। और कोरोना भी हो रही संगवारी हो, मतलब भयंकर टाइप के। तो ओहला ओकर जो रूल रहिस, ओला फॉलो करहूँ 20-25 दिन तक, एकदम नियम में रहूँ हमें। अउ यहू में कहा संगवारी हो, लइका लोग मन हवे, तुशांत हे, शिवाय मन हे, सब हवे संगवारी हो, तो थोड़ा से देख के करे का फैले वाले। ओकरो में आ गे रहिस संगवारी हो मोर से पहली, एक सप्ताह पहली एकदम हल्का से, तो ओकरो बर ड्रॉप रहिस, ओला डाले हे बच्चा वाले ला, तो ओकर ह खत्म हो गए। ओकर आँख में अभी एकदम क्लियर हे। अभी मोर संगवारी एकदम लाल हो जाथे संगवारी हो, एकदम हे लाल दिखथे, एकदम अजीब से लगथे एकदम हे। तो बिल्कुल जैसे जैसे शिकायत हे तो संगवारी चश्मा लगा लूहू। अउ साथ ही साथ ड्रॉप भी आथे, ज़्यादा महंगा नहीं है, 15-20 रुपये में आ जाथे, ओला भी यूज़ कर सकथो। कर सकथो का, यूज़ करे लगही भाई अगर हो जही त। अउ एला गुनगुना पानी में धोना है संगवारी हो, आँख ला अच्छा से साफ तो रखना है। अउ चश्मा बिल्कुल लगा के रखना है, ज़्यादा हवा उवा नहीं जाना चाहिए आँखी में, वो लाल होते जाथे हवा जाथे तो। तो लगा संगवारी, दिखत नहीं है लेकिन ज़्यादा अभी फिलहाल में तो ये वाला एकदम ही ज़्यादा हो गे रहिस संगवारी, सुबह पूरा लाल हो गे रहिस हे। और सबसे पहले यहाँ से चालू होइस हे ये वाले आँख में, ये क्लियर रहिस, ओकर बाद एमे आगे, रात भर में ए पार आगे संगवारी हो। तभी छत में संगवारी हो, दिन भर लगाओ संगवारी हो ला। ये शाम के समय संगवारी हो अभी। तो छत में हूँ, मस्त लगत हे। लगा रहिबे त अंधेला अंधेला लगथे, काला चश्मा के उपयोग करना है। ज़्यादा बड़े बीमारी नहीं संगवारी हो, लेकिन फैले वाले हैं, फैल जाथे, जल्दी से फैल जाथे, तो ओकर कारण चश्मा लगाना जरूरी है। तो आज बर इतना ही संगवारी, फिर मिलबो कल नया ब्लॉग में। यही बता दूँ करके ज़्यादा ब्लॉग बना है। वो काय संगवारी, कल भी मैं हा गे रहूँ ना, जहाँ गे रहूँ कुछ काम भी संगवारी, कोई काम भी ओकर वजह से, तो वहाँ से आत आत लगिस मोला थोड़ा से आँख ह जलन टाइप लगत हे, ऐसे टाइप के, लेकिन एकदम कंफर्म नहीं रहूँ कि आँखी आ जी या लाल हो जी, आई फ्लू आ जी, ऐसे टाइप के। तभो ले दवा डाले रहूँ, चश्मा ला कल लगाए नहीं रहूँ, उतने गलती करे रहूँ संगवारी हो, काहे बाइक में रहूँ, धूल मिट्टी भी गे हे, ओकर कारण वो ज़्यादा होइस लगथे। ठीक हो जी, तो आज के वीडियो ल ही एंड करत हन संगवारी हो। अगर वीडियो पसंद आही तो बिल्कुल लाइक करहू। जतना हवे हमर दर्शक, हमर ब्लॉग ला जो देखइया है संगवारी मन ह, तो बिल्कुल थोड़ा से हिसाब से चश्मा उश्मा लगा के चलहू संगवारी हो। और बस कुछ नहीं हो, लेकिन दिन भर चश्मा लगाए लगथे, प्लस थोड़ा से जलन करथे, तो ओकर बर थोड़ा से सतर्क रहू। अउ आज के वीडियो ल ही एंड करत हन संगवारी हो, फिर मिलबो कल नया वीडियो में। तब तक बर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, राम राम।